एका। महाराज, जब अवस्था आती है ना, तो ये मनुष्य का अहम इतना प्रधान हो जाता है कि वो बार-बार आईने को देखता है कि मैं कितना सुंदर हूं। बार-बार हमारी माताएं, बहनें, हम ये देखते हैं कि मेरा शरीर कितना सुंदर है, मेरी आंखें कितनी सुंदर हैं, मेरे बाल कितने सुंदर हैं, मैं कितना सुंदर लग रहा हूं। तो संतों ने कहा कि हर मनुष्य का यही हाल है कि सुंदर देही देख के उपजत है अनुराग, मड़ी न होती चांद जो तो चुग चुग खाते काग। तो ये भगवान ने चमड़ी रूपी पलस्तर हमारे ऊपर नहीं किया हो तो चील कौवे हमारे शरीर को खा लें। अभिमान ना करें, क्योंकि ये मल मूत्र का बर्तन है। ये पवित्र कैसे होगा? सेवा से होगा। बुजुर्गों की सेवा, माता पिता की सेवा, संतों की सेवा, गौ माता की सेवा, उससे ये पवित्र होता है। वेद कहते हैं कि अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थं गतोऽपि वा, यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः। अंदर बाहर से पावन करने वाला या तो भगवान का नाम है और या सेवा। नाम जो है वो प्रधान है। नाम में ही नामी के दर्शन हैं। और यदि वाकई आप भगवान के पास नजदीक और जाना चाहते हैं तो गौ माता की सेवा से आपका भजन और बढ़ेगा, और बढ़ेगा, और बढ़ेगा। तो अब महाराज कुछ बोलना चाहते हैं जी, तो एक अंतिम भजन, उसके बाद फिर महाराज विश्राम लेंगे आपसे। जी, जी। मन मस्त फकीरी धारी है। आप सभी भक्त लोग हैं, झूम के गाइएगा, क्योंकि गाय को हमने बचाना है। गाय हमारी राष्ट्र की धरोहर है, गाय रहेगी तो हम रहेंगे। मन मस्त फकीरी धारी है, अब एक ही धुन गौ की सेवा। फकीरी धारी है, अब एक ही धुन गौ की सेवा। लिखित जिसने अमृत से बढ़कर पाया। दुनिया भूत लिखित जिसने अमृत से बढ़कर पाया है। श्री राधे। मस्त फकीरी धारी है, अब एक ही धुन को कीजेगा। मस्त फकीरी धारी है, अब एक ही धुन गौ की सेवा। ऋषियों की माँ, मुनियों की माँ, मानव की माँ, भगवान की माँ। ऋषियों की माँ, मुनियों की माँ, मानव की माँ, भगवान की माँ। पुरखों ने की, पुरखों ने की गौ की सेवा, वो परंपरा बिरलानी है। पुरखों ने की गौ की सेवा, वो परंपरा बिरलानी है। अब तन मन धन गऊ के अर्पण, अब तन मन धन गऊ के अर्पण, गैया प्राणों से प्यारी है। मन मस्त, ओ मन मस्त, मन मस्त फकीरी धारी है, अब एक ही धुन गौ की सेवा। मस्त फकीरी धारी है, अब एक ही धुन गौ की सेवा। गौ की सेवा, गौ की सेवा, गौ की सेवा, गौ की रक्षा। गौ की सेवा, गौ की सेवा, गौ की रक्षा, गौ की रक्षा। मन मस्त फकीरी धारी है, बस एक ही धुन गौ की सेवा, बस एक ही धुन गौ की सेवा, बस एक ही धुन गौ की सेवा, गौ की सेवा। आपका फिर से एक बार बहुत बहुत अभिनंदन और आपका बहुत बहुत धन्यवाद। आपने इतने समय मुझे झेला, क्योंकि बालक हूँ, बहुत सारी गलतियाँ कर जाता हूँ। तो जिन बालक करतु करी बाता, सुनिहि मातु पितु हर्ष। जो भी हर्षहु मात पिता, जैसे कि माता पिता हर्षित हो जाते हैं तोतरी बात सुनकर बालक की, वैसे ही महाराज हैं कि आता हमें कुछ नहीं है, मगर वात्सल्य है महाराज जी का। इन तोतरी बातों को वो सुनना चाहते हैं, इनका बड़प्पन है। आप सभी के चरणों में प्रणाम। गौ माता की। हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम नारायण। बोलो यज्ञ नारायण भगवान की। तो एह् साढ़े पठानकोट दे गौ भक्त, गौ सेवक संत श्री रजिंदर दास जी, जिनें गौ दे प्रति काफी अज्ज असेंगी ज्ञान दित्ता कि पूतना गै जर्सी गौ बनियै आई दी ऐ। ते अस, पूतना उन्नै जैह्र बनियै आई ही, ते जर्सी गौ दा दुद्ध बी फिर जैह्र गै होंदा होना। कैह्ली कि ओह् मता दुद्ध दिंदी ऐ, असें उ'ऐ रक्खनी ऐ। कलयुगी बंदा, अज्ज हर बंदा लोभी होई गेआ, ते लालच गै बंदे गी डोबदा ऐ। सेवा विच त्याग होंदा ऐ, सेवा होंदी गै त्याग कन्नै। सेवा उसी आखदे न कि जि'यां तुसें सुनेआ कि राजा दलीप ने कीती, राजा होई गे, चक्रवर्ती राजा हा महाराज। चक्रवर्ती राजा होंदा जेह्दे अंडर च हजारां राजे होन। ओह् राजा इक गौ चारा दा, पर उन्नै बी पुत्तर दी कामना लेई सेवा कीती ते उसी ऐसा पुत्तर मिलेआ जेह्दा अज्ज धोड़ी नांऽ चला दा, रघुकुल रीत सदा चली। सना दे हे। तो मैं अपनी तरफा, सारी संगत दी तरफा श्री रजिंदर दास हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करूं, जिन्नै इन्नी कड़ाके दी ठंड बिच बी टैम कड्ढेआ साढ़े लेई, एड्डी दूरा बार्डर दे लोकें लेई। अस सारे गै इंदा बड़ा बड़ा धन्यवाद करगे। हून एह् सूचना ऐ कल्ला दे बारे च जेह्ड़ी, तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, सारी संगत गी भोग लग्गा दा जां ठौगरें गी भोग लग्गा ऐ, ओह् साढ़े ब्यासपुर दे जय सिंह साहब हर साल लंगर करदे न। मैजर साहब जय सिंह साहब, उंदे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। ब्यासपुर प्रहलाद जय सिंह साहब, जिनें मेरे पर कंबल दित्ता ऐ, ओह् हर साल इत्थै लंगर दी सेवा करदे न। परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे और तंदरुस्ती बख्शे और उंदी कमाई दे विच बरकत पाए। दूसरा, साढ़े कल्याणे दे सूबेदार राकेश, जिनें लंगर दी सेवा लेई 11,000 रपेआ दित्ता ऐ, ते साढ़े नां दी बी सेवा पाई ओड़ेओ बिच। परमात्मा उ'नेंगी कर्नल बनावे, पर इस मौके ओह् ड्यूटी पर न, मेंढर ड्यूटी करा दे न। मेंढर बार्डर दे उप्पर ड्यूटी करा दे न ते उ'नें पैसे भेजे न ते मेरी बी लंगर च सेवा पाई ओड़ेओ। मेरी भगवान अग्गें इ'यै प्रार्थना कि अगर ओह् सूबेदार ऐ ते कर्नल बनाए भगवान उसी, ओह्दे बच्चे गी अच्छी अच्छी पढ़ाई आवे और ओह्दी कमाई दे विच बरकत हो। ते दूसरा, साढ़े कूला दे रोसा होर, रोसा कूला दा, एह् आश्रम दा गै सेवक ऐ, उन्न बी लंगर लेई समान भेजेआ ऐ, ओह्दे नां दी बी ताड़ी मारो, क्योंकि सारी दिन लंगर चला दे न इत्थै, दिन रात, सवेरे शुरू होंदे न, रातीं सिद्धा चलदे रौंह्दे न। एह् भगतें दी खातर गै न भाई। अन्नदान महादान महाराज जी, आखदे ना, कर्ण ने अन्नदान नेईं कीते दा ते उसी ब्रह्मलोक च बी वापस औने पेआ अन्नदान करने लेई। अन्नदान कोलू बड्डा दान कोई नहीं है। तो कल साढ़े बिच आवा दे न सुरेश शास्त्री जी पल्ली वाले। कल अस उं'दे प्रवचन सुनगे, उं'दे कोलू भगवान दा कीर्तन सुनगे। और कल जेह्ड़ा इत्थै लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े आर एस पुरा दे स्वर्गवासी बाऊ जिंदा हुंदी तरफा ऐ। थोड़े दिन होए बेचारे पूरे होई गे। ओह् बी हर साल लंगर करदे हे। उं'दी पत्नी आखा दी कि जिन्ना चिर होंदे रौह्ग, साढ़ा लंगर चलदा रौह्ग, तां कि ओह् साढ़ा डैडी पूरा होई गेआ, डैडी दे नांऽ दा लंगर जेह्ड़ा ऐ चलदा रौह्ग। तो भगवान उं'दा स्वर्ग बिच वास करे, अपने चरणें च उं'दा वास होवे। तो कल उं'दी तरफा लंगर ऐ। 18 साल होई गे उ'नेंगी लंगर करदे, पैह्ले जग कोलू गै। तो परसों साढ़े बिच आवा दे ने बुआ दत्ता जी सत्संग करने वास्ते। और परसों दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े श्याम लाल बावे दे स्वर्गवासी, ओह् बी बेचारे स्वर्ग सधारी गेदे ने थोड़े समें दे। ओह् बी इत्थै बड़े जुड़े दे हे, भगत हन। उं'दे सपुत्र राहुल और विक्की, उं'दी पत्नी, ओह् बी आखा दे कि साढ़े डैडी दा नांऽ दा लंगर चलदे रौह्ना चाहिदा ऐ। उं'दा बी भगवान दे चरणें च वास होवे। 2 तरीक उं'दा लंगर ऐ। तो इ'यां गै तुसें सूचना दिंदे जागे जेह्ड़ी अगली होग। 4 तरीक इस जग दी पूर्णाहुति ऐ। भगवान हर साल चलो समां देई ओड़दा ते ठंड बड़ी ऐ, पर नेईं, खड़े तुस आवा दे तो साढ़ी ओह् ठंड कटोआ दी होवे जेह्ड़ी अग्गें जाइयै भोगनी होंदी ऐ। आखदे जिसले जीव मरदा ना ते अग्गें साढ़े बब्बू पंडित होर गरुड़ पुराण सनांदे न घर घर जाइयै कि अग्गें इन्नी कड़ाके दी ठंड होंदी ऐ जित्थै जमदूत जीव गी कड़ाके दी ठंड च सुट्टी ओड़दे न, फिर ओह् कंबदा ते तड़फदा ऐ, कोई कंबल मंगदा ऐ, कोई कपड़ा मंगदा, कोई अग्ग मंगदा, पर जमदूत आखदे, "ओह् बेवकूफा, जवानी बिच कुसा साधु संत गी कोई कंबल दित्ता ही? अज्ज तुगी अस कुत्थों देचै? कोई चादर दित्ती ही?" या साढ़े बब्बू पंडित होर सनांदे न, खरे इत्थै औने कन्नै साढ़ा ओह् नरक कटोआ दा होऐ, पक्की गल्ल ऐ। ते दूसरी सूचना, अज्ज साढ़े बिच संगत मथुरे चक्का आई दी ऐ, मुरली चक्का, मथुरे चक्का। उ'नें सेवा जेह्ड़ी दित्ती ऐ, ओह् पैह्ले तुसें मिगी सनाया कि 40 गद्दे, 4250 रपेऽ नगद दित्ते न उ'नें। चौलें दे 2 तोड़े, आटा 1 तोड़ा ते खंड जेह्ड़ा 10 बैग। इं'दे नांऽ दी ताड़ी मारी ओड़ो। दिक्खो कुत्थूं कुत्थूं दा अनाज इत्थै आवा दा ऐ कठुए डिस्ट्रिक्ट दा, किन्ने लोकें दे मूंहां बिच पवा दा ऐ। इक बी कोई रब्ब दा प्यारा थुआड़ा चढ़े दा प्रसाद खाई गेआ ते थुआड़ी कमाई जेह्ड़ी ओह् परमात्मा दे लेखे लग्गी। ते क्या इन्नी दुनिया च कोई इक बी रब्ब दा प्यारा नहीं होग? संत आवा दे न, साधु ब्राह्मणें दी सेवा होआ दी ऐ, जप होआ दे न, तप होआ दे न। तो मैं सना दा हा, कि अस बड़े गै भागें आह्ले आं जिंदे उप्पर भगवान दी विशेष कृपा ऐ कि घर बैठे दे असेंगी संत मिली जा दे, घर बैठे दे असेंगी भगवान दी कथा मिली जा दी, घर बैठे दे गै असेंगी भगवान दा प्रसाद भोग लाने गी मिला दा। ते इ'यै गल्ल रामायण दे बिच वाल्मीकि रिशी ने राम गी आखी दी ऐ कि जिस घरा च रोज मिगी भोग लगदा ऐ, ते फिर भोग लग्गियै जेह्ड़ा लोक मेरा नवेद खंदे न, हे सीताराम, उ'नें लोकें दे हिरदे च थुआड़ा वास हो। ते इत्थै सवेरे गै भगवान गी भोग लग्गना शुरू होई जंदा ऐ। ओह्दे बाद च वाल्मीकि रिशी ने आखेआ कि जिंदियां अक्खां संत दर्शन करने गी तरसदियां न, हे सीताराम, उंदे हिरदे च तुस वास करो ते तुस रोज संतें दे दर्शन करा दो। मलाओ रामायण कन्नै अपने आप गी, रामायण कन्नै अपने आप गी मलांदे जाओ, ते फिर अस इ'यां होंदा कि अस वाकया भागें आह्ले आं, जो रामायण च लिखे दा ओह् साढ़े कन्नै होआ दा। फिर एह् बी आखे दा वाल्मीकि रिशी ने कि जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। जिंदे कन्न थुआड़ी कथा गी सुनने गी तरसदे न, थकदे निं ऐ, अस सुनदे रौह्चै। हे सीताराम, उ'नें लोकें दे हिरदे बिच बी तुस वास करो, ते ओह् बी साढ़े कन्नै पूरा होआ दा। रोज कथा संतें दियां सुनने गी लब्भा दियां, रोज संतें दे दर्शन होआ दे। फिर एह् बी लिखे दा उ'नें वाल्मीकि ने कि जिंदी जीभ सदा गै राम, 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 राम करदी रौंह्दी ऐ, उंदे हिरदे बिच बी सीताराम दा वास होंदा। ते ओह् बी संत साढ़े कोलू खुआ दे न। फिर जिनें घरें अतिथियें दा मान सम्मान होंदा ऐ, ओह् बी तुस पूरे उतरा दे ओ। मी दस्सा दा, इ'यां गै संत लोक संगत गी तारदे न, जि'यां तुस करा दे ओ। इ'यै तरने दे तरीके न ते साधन न। तो हून इक भजन साढ़ी देवी होर सनाङन, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। तुस लत्तां लुत्तां सिद्धियां करी लैओ, क्योंकि ठंड ऐ, दूरा दूरा तुस आए दे ओ। ओह्दे बाद फिर लंगर खाना ते गर्म होई जाना तुसें सारें। ते देवी होर सनाङन, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। ते ओह्दे बाद फिर, क्योंकि मिगी पता ऐ तुस घटोए दे ओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। लास्ट हाजरी लगा लो गुरु दरबार में। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राम। जांदे। लोकी कमले कमले आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। जब शामत नाल यारी हो जांदी, जब शामत नाल यारी हो जांदी, लाज परवाह ना रैंह्दी। जब शामत नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना। सामने होए शाम नचना पैंदा ਏ। सामने होए शाम नचना पैंदा ਏ।